सा रे सा नि ध ध सा नि ध प प नि ध प म म ध प म ग ग म ग रे सा सा रे ग म प सा रे ग म प सा रे ग म प प ध प ग म प प नि ध प म ग रे सा ध प ग म प प नि ध प म ग रे सा सा रे सा नि ध ध सा नि ध प प नि ध प म म ध प म ग प ग म ग रे सा सा रे ग म प सा रे ग म प सा रे ग म प प ध प ग म प प नि ध प म ग रे सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे रे सा सा रे रे ग ग रे रे ग ग ग ग म म ग ग म म म म प प म म प प प प ध ध प प ध ध ध ध नि नि ध ध नि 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 सा सा नि नि सा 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 नि नि सा सा नि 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 ध ध नि नि ध ध ध ध प प ध ध प प प प म म प प म म ग ग म म ग ग ग ग रे रे ग ग रे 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 सा सा रे रे सा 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 रे ग रे ग म ग म प म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा सा रे सा रे सा रे ग सा रे सा रे रे ग रे ग रे ग रे ग ग म ग म ग म ग म म प म प म प म प प ध प ध प ध प ध ध नि ध नि ध नि ध नि नि सा नि सा नि सा नि सा सा रे ग म प ध नि सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा